संगवारी मन ला जय सेवा जोहार हे संगी हो। संगी हो, आज मैं हा जात हूँ मोर चाची घर बोहार भाजी तोड़े बर। त देख सकत हो संगवारी हो, ए हरे नरवा के पुलिया हरे, अउ जहाँ हमन बोहार भाजी बर जात हन ना, ते हरे ए बियारा हरे, अउ बियारा में लगे हावे बोहार भाजी के रुख हा। त आप मन देख सकत हो संगवारी हो, चारों कोती रुखेच रुख दिखत हे। अउ ओकर बाद में आप मन ला बोहार भाजी के रुख घलोक देखाहूँ संगवारी हो। ए दे संगवारी हो, ए दे, ये हरे मुनगा के रुख। त चला संगवारी हो, आज बोहार भाजी तोड़बो। अउ बोहार भाजी ला कइसे रांधथे, कामे रांधथे, तेला आगे में बताहूँ संगवारी हो। एदे में मोर माँ सना हव संगी हो, नीला वाली साड़ी हेबे नहीं पहिरे हे, ते मोर माँ हरे अउ चाची हरे संगी हो। त एदे संगी हो, आप मन देख सकत हो, ए हरे बोहार भाजी के पेड़। ओकर पेड़ रथे संगवारी हो, अब्बड़ झन मन जानथे बोहार भाजी के पेड़ रथे तेला। अउ ऐसे बहुत कम ही लोग मन जानथे कि बोहार भाजी के पेड़ रथे कि काय पौधा रथे तेला। त जेन मन नी जानत हे ते संगी मन ला बतात हों कि बोहार भाजी के पेड़ रथे संगी हो। अउ एकर केवरी केवरी ना पत्ता ला तोड़े जाथे, केवरी केवरी पत्ता ला रांधे जाथे। ए दे संगवारी हो, देखत हो आप मन, ए केवरी पत्ता हेबे ना, इही ला हमन तोड़बो, केवरीच केवरी ला। ए दे, देसने रथे एकर पत्ता बोहार भाजी के। अउ थोड़किन बाद में हा रुख में चइघहूँ संगवारी हो, अउ रुख में चइघहूँ ना तो पहली बार चइघहूँ में हा। अउ ए दे चाची हा अउ हमर माँ हा ए दे बोहार भाजी ला तोड़त हे, तीर तीर में हावे ते मन ला। अउ मैं हा ऊपर में चइघ के तोड़हूँ, ऊपर में अब्बड़ हावे के कहत रहिस हे। एदे संगवारी हो, एदे देसने ल तोड़थे, एदे केवरी केवरी ला। एदे मोर माँ ह तोड़िस हे, अउ चाची एदे तोड़ के एदे झोला म डारत हे। अउ एदे संगवारी हो, मैं ह ना रुख में चइघ गे हाबो, बोहार भाजी के रुख में चइघ गे हो। अउ देख दाख के घलोक चइघे बर लागथे संगवारी हो, काबर कि एमे बिच्छी अब्बड़ रथे, अइसे कहिथे, त देख दाख के चइघे ल लागथे। अउ एदे संगवारी हो, नीचे में मोर चाची ह एक ठन डाली में चइघे हावे, एक ठन डंगाला में, अउ मैं झोला ला एदे में देसने अरो दे हावो। अउ फोक फोक ला टोड़त हो संगवारी हो भाजी। अउ एदे संगवारी, ए हरे एकर फल, बोहार भाजी के फर हरे एहा। ए देसने रथे एदे। अउ देखात हो संगवारी हो, फर एदे ते फरे हाबे एमे। ए सब एकर फर हरे संगवारी हो। आगे वीडियो ल पूरा देखहू संगी हो। एदे चाची हा एदे तोड़त हे पत्ता ला। अउ महू हा पहली बार चघे हव पेड़ में, त थोड़किन डर घलोक लागत रहिस हे। एदे संगी हो, चढ़े हावो मेहा। अउ एक हाथ में मोबाइल धरे हावो, अउ एक हाथ में भाजी ला तोड़त हो संगी हो। एदे संगी हो, जइसने केवरी केवरी रथे नहीं पत्ता, एदे तेला तोड़थे एदे। एदे संगवारी हो, एला ना अम्मट में रांधे जाथे संगी हो, बिना अम्मट के बनबेच नी करे एहा। मही में बनाए सकथे या दही में बना सकथे या फिर अमारी भाजी में मिला के बना सकथे संगी हो। अउ एमे चना दार घलोक डारथे, लाखड़ी दार घलोक डारथे, अउ गोंदली घलोक डारथे, फोरन में गोंदली डालथे, अउ मिर्चा डारथे, अउ लहसुन डारथे संगवारी हो फोरन में। अउ अम्मट के बिना बोहार भाजी बनबेच नइ करे। त पानी बरसात में अगर आप मन ह भाजी तोड़े बर जात हो, बोहार भाजी तोड़े बर जात हो, अउ रुख में चघ के तोड़त हो या नीचे में घलोक तोड़त हो, तो देख दाख के तोड़हू संगवारी हो, काबर के एमे बिच्छी के संख्या जादा रथे, अइसे कहिके बोलथे संगी हो। एदे आप मन ला अउ देखात हो, एदे देसने केवरी केवरी। एदे संगी हो, मोर थोथना ल देखो, मोला थोड़ा डर्राहा असन लागत हे, काबर कि मेहा गिर जाहूँ अइसे कहिके। अउ मैं डाली डंगाल ल घलोक धरे घलोक नइ हो, एक हाथ में मोबाइल हाबे, एक हाथ में मैं भाजी तोड़त हो, अइसे टेके हाबो डंगाली में। एदे अइसने केवरी केवरी ल तोड़थे। आखिरी तक देखहू संगी हो वीडियो ला। एदे भाजी टोर डारे हव मेहा, अब मेहा जात हव घर। वीडियो देखे हो तेकर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। ये दे संगी हो, ए हरे मही, अब इही म रांधही भाजी ला। धन्यवाद।